संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के वीडियो में आज फिर से आप मन के स्वागत हे। अही मैं जात हव अपन खेत, धान लुआ गे हे अउ डोहारना हे भारा वारा, त बने रहो वीडियो में, आप ला देखात हव अपन खेत चल के सीधा। संगवारी हो, ये देख मोर गाड़ी, इही अपन मन खेत जाबो अउ ओ घर जाबो, वहाँ झिल्ली उल्ली धरबो अपन मन हा। तो संगवारी हो, अभी मैं आ गए हूँ अपन ओ घर में हूँ। तो अभी देख सकत हो मोर पीछे में ये झिल्ली उल्ली लेगना है खेत, धान मा झर के गिरे जठाना है। माटी वाटी पटकत है थोड़ा, रेंगे बर आसान होही। ये देख खेत में भाजी वाजी बो हवय, का भाजी त नहीं जाने वाला मैं हा। अउ ये तरफ लाखड़ी भाजी भी बोआ हवय। ये चना भाजी है घर खाए बर। अउ ये पालक वालक मेथी वेथी बो हवय खेत में। ए पापा ह माटी वाटी रचत हवय, जगन पूरा पटकत जात हवय। बाबू पापा सुबह लाग रिस हवय, रेंगे बर बनावत हवय। अउ ये अपन के भारा हवय, बंधा गे आधा ह, एक ठन खेत के आधा बंधाए, आधा बचे हवय। हमन तब तक डोहारबो, तब तक आधा लोग बांध के रखी बाबू मन ह। ए मेड़ के माटी तीर तीर ला कोड़ के जग पटकत जात हे। ए चाचा घलोक ह मिलावत माटी ला रेंगे के लिए अपन बनावत हवय। अपन के रोड तैयार हो गए। ए संगवारी हो, अही मैं एक भारा ला हूँ, अउ बाकी झन मन एक भारा ला रहे हे, लेकिन कतका दूर हे ना, तेला अभी खाली पीली देखाहूँ रोड ला। ऐसे तो बहुत काट लेनी, हालत खराब हो गए हे। दिखाए था अपन ला मैं, हाँ। अब नाला ल देखे हो, रोड ला बना हन तेला, चले बर कतका परेशानी होथे तेला हम भी मन समझबो। हमरे लास्ट में हवे खेत ह, आप मन ला दिखाए था मैं, हाँ। ये देख सकत हव, इही ला खरही रचाही बाहर में, ताकि बाकी झन के अभी लुआए नहीं है, त अभी चलथन ओती अंदर डहन। गाड़ी मन खड़े हे, ए दऊ गाड़ी साइकिल खड़े हे, अउ ये धान मन माढ़े, देख सकत हव अपन ह, खरही रचाही। अभी अपन मन चलत हन एती। हमर घर के भाई भाई मन ह सब, चाची वाची सब एती हवय। ये बाकी झन के भी कच्चा हवय धान ह, लुआए उआए नहीं है। ये देखो साइड देख सकत हव, ये मेड़े मेड़ चलबो अपन मन ह। टाइम कतका तो बतात हन, देखत हन अभी 9:17 होवत हे, सुबह के टाइम हरे। चलथन के मिनट तक वहाँ पहुँचबो तो देखबो रास्ता ह कैसे हे, कहाँ कहाँ से रेंगा है, अउ कतका दूर हवय, सब आप मन ला वीडियो में देखे ल मिलही। बहुत लंबा रेंगे लगथे। बनिहार वनिहार नहीं है भैया, बलाए हन ते मन तो गाँव भग गए हे। आज संडे के दिन आज बताए थे आप मन ला। मुँह में नकाब बंधा हे, काला पहचान सको, हाइट से, शरीर से भर पहचान सको। अब कौन पटक दिस ते नहीं बता, वो बता रहे तो ओकर बनाए थे वीडियो। सुबह दौड़े जाथे। अउ पूरा तको मुहा कहाँ थे? तुमन लास्ट करिहा तक डोहारे हो, बता। ओ गेट लगे लोहा तक, तुमन तिहा तक कौन कौन डोहारे हे? चाची हे वो, आ गइस, नहीं आइस? नहीं आ रहे सु? अरे। ओ मेड़च मेड़। ये पार मतलब सीधा सीधा मेड़ नहीं थे। दिन में दू ठन गाड़ा जावे, शनिवार के डोहार के रखे ना, तो इतवार के गाड़ा जाती इसने, ओकर डोहार दिन शाम कन। अरे त, ए रे, लुवाए नहीं काकरो। अउ अगर पीछू भी बोही ना मान अगले साल, त अगला के लुआ जाही, त मन ह जोतवाही, त चना बोबो, त गेहूं बोबो, इसे किही। चला, जा, आ तो बहाई, बहाई का, किधरे अपन बाबू तो हाथ हो दे। जा चाची, तो दादा गे हे। चलो, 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 चलो। बाबू आवत हे। हालत हे कि क्यों आज 20 बन ले। तो दू बार में रेंगतिस। अब नहीं छुटवा रे। लेगे बर हालत खराब होथे, लेकिन हे, आए बेर एकदम आराम मिलथे शरीर ला। रेंगे के बेर जात ले हालत खराब हो जाथे, आए के बेर मिलथे आराम, आए के बेर एकदम आराम मिलथे। एक बार दो, एक बार सिंगल। नहीं दादा, दो के चक्कर में गर्दन वर्दन धर ली। लेकिन यहाँ तक आत ले अपन ला 7 से 8 मिनट के लगे समय है, और आवत जावत समझ जाओ अपन ला 15 मिनट ऐसे लग जाही आत जात ले। वो खुंदाही, खुंदाही का करो? मोला गारी देत रहिस, नवल को नहीं दिखे का रे, चुटिया की के दे। नहीं चिन्हे लागा कि हाँ। ये देख, खुंदा गे रिस ओदे ह। ये पूरे तो मोला का रे। एमन का करत हे? एक गिलास का का है? एकदम पिराए की बा। हैं? तो बरोबर बैलेंस रखबे त नहीं पिराए। बता, कैसे पटक डरेस तेला? आय? रा ना। यही हरे, यही लेगत रहिस हे भाई। अरे, मुंह बंद हो गया कर। पटक डरिस हे। अउ लेगहूं का दिस हे दे। ते कैसे बैठे रे? हैं? काबर हस? ताना। जा तो किसान मुख्य भारा बांध, छोटे छोटे। नहीं बांधना है भैया। भारा बांधना ही नहीं तो अगले साल भारा बंधवा दी हुआ है। ए दे, ए दे, ए दे, भारी बड़े जान, देखा तोर चेहरा ला। त संगवारी हो, अभी तीन भारा अभी तक ढोए हे मोर, एक ठन डोहारत हवं। अउ आप मन ला बतात हन के आदमी हन तेला, आप मन गिनत जाहू है ना, अउ कमेंट करके बताहू कि के आदमी गिने आप मन ह। हमर घर हे बाबू, बड़े बाबू हरे, तो बाबू बाबू किथंव, ऐसे एक ठन वीडियो में बता रहे हूँ मैं आप मन ला, है ना। ओकर बाद हे पापा हे, चाचा हे, चाची हे, भाई हे, भाभी हे, मैं हूँ, अउ सीमा हे, अउ यास्मीन। के आदमी हे, कमेंट करके जरूर बताहू। ऐसे तो अभी फिलहाल हमन 12 आदमी हन खेत में, लेकिन नौ झन अभी डोहारत हन। अपन गिन रहे हो, टोटल अभी 12 आदमी हन, नौ झन डोहारत हन, तीन झन लइका मन हे, मन ह खेत में हवय। तब बाकी अभी बने रहो वीडियो में, पहले डोहार लेथन अपन मन ह, ओकर आगे आप मन ला देखाबो का का करत हन अभी इहाँ तेला। 1 घंटा हो गया, अतके भर डोहरा हे भैया हो, ये दे, ये थक गए, बैठ गए। अरे, एकदम पिरा गे। तो अभी दे आवत हे, हमन अभी ओतका बेर नौ झन रहेन, अभी 11 झन हो गेन, दू झन अउ जनसंख्या बाढ़ गे, जेकर नाम अन्नू अउ पूनम हे, वो बताए हव। ए, शकल मन तो नहीं दिखत तुम्हारो, शकल मन तो नहीं दिखत हे। अब पता चलही कैसे लगाते हैं डोहारे में। त संगवारी हो, देखो, ये खरही रचाय के चालू हो गे। ये धान मन ए जगह हवय, अउ लावत हन, ते जगह से मार रखत जाबो। अउ ए जगह खरही रचाही, तेकर एक हफ्ता बाद ये ह थ्रेसर में मिंजाही, तभे अउ चलथन अपन मन ह। तो संगवारी हो, अब लंच के बेरा हो गे, हमर मन के खाना खाए के टाइम हो गे, तब खाना खाए बैठबो। हालत खराब हो गे। अब भैया मैं घर जाहूँ, कब खाना वाना खा के यहाँ ले घर सीधा। टमाटर के चटनी। खाना खाबे रे? हैं? खाना खाबे? हाँ। भात ही जो मैं जोरे हूँ, ते जोरे है सोला। हैं? मैं जोरे हूँ, ते जोरे है। खाना खा गा जोरइया कोई जोरे रहा, तुरंत मिल के खाना। हमर बर तो देखे लगी, तैसे लगत हे। मतलब वाह, ये बड़े टिफिन का है। भात करते कर है कहा था। खा, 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 खा। मिल गे तोला। हमर तो आहा दे चटनी पिसावत हवय। कहाँ हे झोला ह? हाँ, दे दे। हट रे, बैठन दे नहीं जगह। अब हमर खाए के तैयारी। ए चटनी। का का ला हो? साग भात। हैं? का का ला हे, देख लो जल्दी से। अउ ओती हाथ बैठे भाई हा। रोटी खा ले ना। अरे, भौजी हो? यही तो मोक्ष। का खाथस मोक्ष? हाँ? खा ले, खा ले, खा ले। ये लहसुन ला करत हस ना? का करही वो लहसुन? चटनी नहीं खाना है का? ये नमक ना जल्दी जल्दी डालो, ये देख लकर लकर रेडी। किसको खाना है भाई? कैसे? जल्दी खाओ फिर आओ, मन खेत 1 घंटा खात बैठो कि गारी दी फिर। बैठे छोकी दी दादा। ये देख, का चम्मच धरे हो? ये का हरे या? अरे मिर्चा, अरे वो फुकनी। पीसी मिर्चा का दे, मैं बोल दे कहाँ था। रुक बे। तो थारी में तो पापा का आज के लिए बस अतका हे। खाना खा के अपन घर चलबो। वीडियो देखे बर आप सबके धन्यवाद।